लोहा का किस्ती तो उठल बड़ा 4 गो तो बेटा तो घर फारी हम किस्ती उठल बड़ी 4 गो हम जाइले घर हमरो घर फारी। दीदी चली ना किस्ता वाला आयल है किस्ता ना उठाम का भोसड़ी 4 गोटा पहले से किस्ता उठल बा फिर उठाबे का। अरे ये कोरी उगे नु 4 गो किस्तिया बा कि है दू न लइकावा दिन में दूध पिएला आ तू कोरी रात में कमर में घिउ ना पिएला का। ई दीदी आ रहुआ यो सब काम करेले का। अरे का कहियो ये दीदी हमारा घर के त रोज के ये डर में है कि लटकौए बहु के ठीक है भतारे कर बाहर रहल है। जाइले घर ए दीदी किस्ता ना उठाएम तो ए सुखली दीदी हमहू जाइले घरे हमरो बर्तन मोजे के बा। भले हम किस्तिया उठा लेती बुढ़वा में नइखे नु सुनई। रे भोसड़ी तू फिर किस्ता उठाबे का उठावत उठाव। अरे बाप रे बुढ़वा में सब सुने ले का। बतावता पहले एगो साला बूढ़ बाप लेडी काटी की लेडी डाली पहले छोटका ता छोटका बड़को बेटवा ता साला उहे बाके। सब जगह जब तो भैंसिए बाके माई से कहे बारी भैंसिया बेचवा दे। हाँ साले तू काहे ना बेचवा देबा साले ये भैंसिया बाके कि तोहर माई या तू हो साले चरबिया आ गेल बाड़ा।